लक्ष्मी चंद ने एक रागणी के माध्यम से बताया, समय के बारे में बताया कि इंसान का समय एक जैसा नहीं रहता। इंसान का समय, समय आणी जाणी चीज। बताया कि एक अगर इंसान के जीवन में सुख सुख हो और इंसान के जीवन में दुख ना हो तो इंसान को पता नहीं चलता है कि दुख क्या चीज है। लीजिए सज्जनों, समय ही दुख लाता है और समय ही सुख लाता है। कैसे कैसे खेल खिलाता है समय। आइए सुनते इस रागणी के माध्यम से दादा लक्ष्मी चंद ने क्या बताया। एक बार जोरदार तालियां चाहूंगा आप सभी की। आइए। बताया सज्जनों, नू बोल्या रे समय करा दे नर के कर ले। या समय आवणी जाणी। कह्या कि समय करा दे नर के कर ले, या समय आवणी जाणी। और बात अच्छी लगे, ठोस लगे, तो एक बार उस कवि के लिए जोरदार तालियां बजाना। और समय पे प्यारा दोहरा दर्जा, समय बदल जा बाणी। समय करा दे नर के कर ले, समय आवणी जाणी। और समय पे प्यारा दोहरा दर्जा, समय बदल जा बाणी। समय करा दे नर के कर ले। और सज्जनों, पहली बात के अंदर कवि ने बताया कि कैसे उस भगत पूरणमल को समय के कारण मौसी के हाथों बदनाम होना पड़ गया था। पहली बात के अंदर कवि ने बताया, एक समय का चक्कर चढ़्या शीश पे, गोरख जी डाट्या था। मौसी के दर्शन करण की खातर खुद पूरणमल नाट्या था। मौसी के दर्शन करण की खातर पूरणमल नाट्या था। भाई धन माया का भर्या खजाना, ना धन का घाटा था। सियालकोट में सूर्य करण होया, जड़ै पूरणमल काट्या था। सियालकोट में सूर्य करण होया, समर सुदीप सुलेमान ने, समर सुदीप सुलेमान ने करी बेटे की कुर्बानी। और समय पे प्यारा दोहरा दर्जा, समय बदल जा बाणी। समय करा दे नर के कर ले। और सज्जनों, बताया कि वो सत्य के ऊपर अडिग रहने वाला राजा हरिश्चंद्र। कहते सज्जनों, एक दिन राजा हरिश्चंद्र को उस कालिए भंगे के पाणी भरना पड़ गया था समय के कारण। और दूसरी बात के अंदर के बता दिया बना के, हाँ? एक समय के कारण हरिश्चंद्र ने सत भंडार भरे थे। एक ब्राह्मण ने राज मांग लिया, वचनां तै नहीं फिरे थे। एक ब्राह्मण नै राज मांग लिया, वचनां तै नहीं फिरे थे। ये रे लड़का, राजा, राणी तीनों घर तै बाहर करे थे। राजपाट सब खोस लिया, बाकी 100 बाहर धरे थे। राजपाट सब खोस लिया, बाकी 100 बाहर धरे थे। समय के कारण हरिश्चंद नै, समय के कारण हरिश्चंद नै लोगों भरया नीच घर पाणी। और समय पै प्यारा धोरै धर जा, समय बदल जा बाणी। समय करा दे नर के कर ले। ओ भाई। और कैसे वो राजा नल अपनी रानी को सूती छोड़ के चल देता है। सज्जनों, तीसरी बात के अंदर कवि ने बताया बना के, समय का चक्कर चढ़्या शीश पै, नल पुष्कर गेल्यां खेल्या था। राजपाट सब खोस लिया, उके पास रह्या न ठेला था। राजपाट सब खोस लिया, उके पास रह्या न ठेला था। उके मित्र प्यारे बोल मारते, कष्ट घात में झेल्या था। चार पराणी तीन जगह पै भरया बिसरग्या मेला था। चार पराणी तीन जगह पै भरया बिसरग्या मेला था। एक समय के कारण राजा नल नै, समय के कारण राजा नल नै वा सूती छोड़ी राणी। और समय पै प्यारा धोरै धर जा, समय बदल जा बाणी। समय करा दे नर के कर ले। समय आवणी जाणी, समय पै प्यारा धोरै धर जा, समय बदल जा बाणी। ओ भाई। और सज्जनों, अंतिम चौथी बात के अंदर दादा लक्ष्मी चंद ने अंतिम चौथी बात के अंदर सज्जनों तोड़ कर दिया। एक समय के कारण गुरु मान सिंह बड़े बड़े राजा तिरगे। समय के कारण हीरो र रांझा दोनों पार उतर गे। समय के कारण हीरो र रांझा दोनों पार उतर गे। समय के कारण मोर ध्वज बेटे पै आरा धर गे। उस बेटे का शरीर पाड़ के न्यारा न्यारा कर गे। उस बेटे का शरीर पाड़ के न्यारा न्यारा कर गे। श्री लक्ष्मी चंद कहे इस दुनिया में, लक्ष्मी चंद कहे इस दुनिया में या थोड़ी सी जिंदगानी। और समय पै प्यारा धोरै धर जा, समय बदल जा बाणी। समय करा दे। के कर ले, समय आवणी जाणी। समय पे प्यारा धोरा धर जा, समय बदल जा बाणी। समय करा दे नर के कर ले।